कैसे आई बाबा जलवा लेके नगरिया फैलल बाटे कोरोना महामरिया जल्दी करी बाबा कुछ पैया जल्दी करी बाबा कुछ पैया फैलल बाटे कोरोना महामरिया कोरोना महामारी से बहुते डेराई बंद भइल बाटे सारा गरिया बंद भइल बाटे सारा गरिया फैलल बाटे कोरोना महामरिया अवतार बाबा दुनिया के बचाई लेके अवतार बाबा कोरोना भगाई भोजपुरिया टाइगर पड़ेले राउर पैया भोजपुरिया टाइगर पड़ेले राउर पैया फैलल बाटे कोरोना महामरिया